संगवारी हो, अभी झमाझम बारिश होवत हे, देख सकत हो। सावन भादो जैसे पानी गिरत संगवारी हो, देख सकत हो बादल ला, बहुत ज्यादा बारिश होवत हे अभी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के मोर यूट्यूब चैनल गोविंद श्री ब्लॉग में स्वागत हे। अभी हमन छत ऊपर हन, अभी पानी गिरे के बाद बादल के नजारा देख सकत हो आप मन ह। अभी शाम के वक्त हे, तो अभी हमन छत में बैठे हन संगवारी हो। ये हरे हमर गांव के नजारा, देख सकत हो। काय बोलत हस बेटी? इधर देख, ये मस्ती करत छत ऊपर। ये किंजल अभी लजावत कइसे लागत हे? कइसे रे? कामिया ह संगवारी हो, अभी ये दे सब्जी तैयार करत हे, करेला सब्जी। देख सकत हो आप मन ह। कामिया, काय करत हस अभी? कलेरा टोरत, कलेरा ये करत, काटत हो। हैं? कलेरा काटत हो। देख सकत हो। ये हरे संगवारी हो हमर घर के, अभी लाहन नर्सरी ले। ये हरे समी पेड़, जो आजकल बहुत फेमस हे। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, दिखाथन आप मन ला। ये हरे हमर गांव के व्यू वगैरह, बहुत ही सुंदर नजारा हे संगवारी हो। ये झुलना बनाए हे रेडीमेड, एला झुलावत हे एकर भैया ह। ये देख सकत हो संगवारी हो, टाटा कर दे बेटा, टाटा कर दे। देख सकत हो आप मन ह अभी। जय जोहार बोलत संगवारी हो। बहुत दिमाग हे, इंटेलिजेंट लड़की हे। संगवारी हो, शाम के टाइम हो गया, अब लइका मन ह पढ़त हे, देख सकत हो आप मन ह। कौन से पाठ हरे? पाठ 9, दीप जले। एती किंजल भी पढ़ाई करत संगवारी हो, देख सकत हो। ए मन मस्ती करथे छे मन ह, आशिका अउ प्रिंस ह। का छोटे खटिया बनात हे, देख सकत हो। संगवारी हो, तो अब हमन ह अगले वीडियो में अउ मिलबो। तब तक के लिए आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये बेटी भी टाटा करत हे।